लेकिन जब आप अंदर ते भी चुप हो जाओ ना, भीतर ते भी, जिसने लोग कहते हैं एकाग्रता, बच्चे पढ़ें तो एकाग्रता चाहिए ना, कदे ध्यान नून गया, कदे नून गया, तो फिर कोनी पढ़ सकते। तो आप सारां ने सुणन का कारण भी यो है कि आप बिल्कुल एकाग्र होके बैठे। तो इन सारां ने जो सुनाया, वो काम की चीज के थी कि भगवान आ रहा है धरती। भगवान कौन है? म्हारा सारां का बाप, परम पिता जिसने कहा। इस दुनिया में भी एक एक पिता है सारां का। अपने अपने पापा ले रहे हैं ना सब, चाहे किसे का किसा ए हो, लेकिन अपना अपना बाप तो है। लेकिन उस बाप ते काम कोन चालता, कोन चालता नहीं, क्योंकि बहुत सारी इसी चीज हैं जो बेचारे के उसके बस की नहीं। उस खातर हमने फिर परम पिता पुकारना पड़े, हे भगवान तू आजा, हे परम पिता तू आजा। कड़े जरूरत पड़े है, जड़ै आड़े आले सारे कोनी काम दे। काम दे नहीं का मतलब ये है, उनके बस की बात कोनी है, बेचारे कर नहीं सकते। अपनी लड़की की शादी कोई करोड़पति घर में तो कर दे, पर वा उड़े सुखी भी रहे, या चीज की गारंटी ले सके? हो सके उसे घर में जाके उन्हें सब तै फालतू दुख हो जाए, और गरीब घर में जाए तो कोनी हो। तो या बस की बात कोनी। आज बहुत इंटेलिजेंट लड़का ढूंढ दिया आपने अपनी गुड़िया खातर, पर तड़के वो मर गया, तो उसके माँ बाप के कर लेंगे? है किसे का हाथ में? किसे का हाथ में कोनी। जो थोड़ी देर पहले वा गुड़िया बता के गई थी आपने कि सुखी होना, बहुत सारे रुपये हो तो सुखी कोनी हो सकते, बहुत सारी साड़ी हो तो भी कोनी सुखी हो सकते, बहुत बड़ा घर हो तो भी सुखी कोनी हो सकते, बहुत सारे छोरे हो, छोरी हो, बच्चे बहुत सारे पैदा कर लिए आपने तो भी सुखी हो जाओ, या कोई जरूरी कोनी। इसी भूंडी बिरान माटी हो जाए, जिसी किसके कोई भी बालक ना हो, उसकी ना होए, अर घणे बालक हो, उसकी हो जा, भूंडी बिरान माटी। तो सुखी होण खातर, अर हम सारे धंधे करां क्यां खातर? हाँ, सुखी होण खातर। किले बो लिए, घर बना लिए, बालक पैदा कर लिए, ये सारी चीज क्यां खातर करी हमने? देखां सुख है हो जा। करया था सब किम सुख खातर, पर होया तो कोनी। ज्यां तै थारे जिसा की हालत देख के ने हमने तो ब्याह की टाल कर दी। मैं छोड़ो ने, क्योंकि इस राह पे जाना तै जब ये सारे सुखी नहीं होए, तो म्हारी की गारंटी है? जब इतने सारे आदमी दुखी हो लिए कि आपके गांव में है, एक भैंस पाली किसे ने, अर वा थोड़े दिन में मर गई, फिर पाली, फिर मर गई, अर चार पांच भैंस नू मर जा, तो फिर के कहेंगे वह? अक म्हारे फाबदी कोनी, हम कोन राखां। अगला हाथ जोड़ जाएगा ने, अक ना भाई, इब कितनी ल्याके अर कितनी मरे, कितना नुकसान होता आदमी। आपने ब्याह कराया, आप दुखी हो लिए, इसने कराया, ये दुखी हो लिए, इसने कराया, वा दुखी हो ली। पर तो हमने कम से कम तो मुंह छेक लिए, है ना? हमने देख देख होए हम मुक्त, थारे सारां ने मुक्त कर दिए, क्योंकि न्यू हो गया ना भाई, इस राह ही जो जावे है, वो उल्टा आंदा ही नहीं, फिर उस राह ही जाना के जरूरी है। ज्यां तै पड़ता ला लिया भाई, इसमें कोई फायदा कोनी, फायदे की चीज है कोनी। ज्यां तै बच गई, है ना? और फिर बचा पाछे भगवान ने काम बताया, अक ये सारे जो दुखी हो रहे ने, इन सारां का सुखी करण का एक ही इलाज है, इन सारां ने मेरे ते मिला दो, क्योंकि भगवान सुख का सागर है। सागर, सागर समझो के हो है, जिसका कोई और छोर ना हो, इतना बड़ा हो है सागर। तो सुख का जोहड़ नहीं है भगवान, सुख का कुआं भी कोनी, सुख का ट्यूबवेल भी कोनी, सुख का सागर है। हमने सारां ने सुखी बना देगा, फिर भी इतना ही सुख रह जाएगा उसके, घटता है ना। सारी दुनिया ने सुखी बना सके है, इसा है। क्योंकि आजकल आप ही के सोचां, किसे गरीब का भला कर द्यां, पर जो थारे धोरे मान लो सै 5000 रुपये और अगले ने चाहिए 10,000, तो थाम क्यूकर कर दोगे? कोनी कर सकते ना। म्हारा सारां का ब्योंत थोड़ा है, छोटा है, पर परमात्मा का ब्योंत बहुत बड़ा है। वो न्यू कहे, मैं सारी दुनिया ने सुखी कर दूं, फिर भी मैं सुख का सागर रही। आप सारां का बाप है वो, और आप सारां ने जो किमें चाहिए वो सब कुछ दे सके भगवान। तो थाम ले लो, थाम उसके बच्चे हो ने, थारा हक है, भीख कोनी लेणी, मांगणा कोनी कुछ भी, लेकिन हम उसके बच्चे हाँ, तो हमारा उसके ऊपर हक है। अपणे अपणे मम्मी पापा पे तो हक होया करे ना। बाळक बरज भी जा, ना मन्ने तो आज नई सूट नया दुआ, नए जूते पहरूंगा। बाळक अपणे पुराणे जूते काढ नी ले हैं, अक मेरे तो टूट गए, कट गए, मन्ने नए दुआ के ल्या। जिद भी कर सके। तो आप सारे सुखी हो सको, जितनी भी समस्या है सारी खत्म हो सके। सिर्फ एक चीज कहवै है, 24 घंटा में ते 1 घंटा काढ के रोज मेरी बात सुन लो, क्योंकि सुखी क्यूकर बणाओगा वो? समझा समझा के। करवाओ तो गा म्हारा ही पे, लेकिन समझा समझा के ने। हम कोई काम करांगे ने, अगर गलत निर्णय कर देंगे तो दुखी हो जावांगे, ठीक कर देंगे तो सुखी हो जावांगे। तो या चीज रोज समझावे है, हमने के करना है, के नहीं, कौन सी चीज करण में फायदा है, कौन सी चीज करण में नुकसान, या बात बताण खातर आया। और बता बता के ने सुखी कर दे। हम सारे सुखी हो लिए ने जब बताण आए। पहला यू सारा प्रयोग हमने अपने ऊपर करया है, शुरू में नहीं बताण आए, थारे पे प्रयोग करते कोनी हम। पहला अपने पे करया, बेरा पाड़या। ब्याह के किसे ने तो जब बतावां ना, जब इब आप नू कहो अक मेरा एलर्जी है, और मैं नू कह दूं, उड़े बांबला झाड़ा लावे, उड़े लुआया। आप नू पूछोगे, तन कौन ठीक होया है झाड़ा लुआया? और मैं नू कहूंगी, मैं लुआ के आई थी पाछले साल, मेरे तो इतनी हुई नहीं है, मैं तो कितनी ठीक हूँ। फिर आपका भरोसा होगा? होगा ने? तो भगवान ते मिले हम, उसकी सुनी और हम सुखी हो गए। इससे दुनिया में सुखी हो गए। ये सारे दुख, ये सारी मुसीबत, ये सारे आदमी, इसी बात नहीं कि बांबले के बहुत भूंडे आदमी हैं, कईयां की आदत हो है, आड़े के आदमी भूंडे, यू गाम भूंडा, आड़े जिसी तो मुसीबत है कोनी, सारा यो हाल है। तो सारे वो नू क्या करे ना, जो घर ना देखा वो घर भला, जो गाम ना देखा वो गाम भला, तो सारे ही का इसा बुरा हाल हो रहा है। तो इससे बुरी दुनिया में यो एक खाणा हम खावां हाँ, नू कहते हैं आजकल खाणे में दमे कोन रह रहा, जहाँ लोग बीमार हुए हैं। तो इससे खाणा ने खावां हाँ, इससे दुनिया में रवां हाँ, इन्ने मुसीबतां में रवां हाँ, इन्ने बसां में सफर करां हाँ, इन्ने ट्रेन में बैठ के जावां हाँ, कोई न्यारी दुनिया में कोन रहे, लेकिन सुखी हो। इससे जगह रंदी रंदी सुखी हो गए, और जब हम हो गए उससे मिलके, तो हम क्यों नहीं हो जाओगे? थारे दुख और म्हारे दुख को न्यारे न्यारे थोड़ी हैं। तो या बात बताण खातर आए हाँ आप तई के परमात्मा आया है सारा ने सुखी करण खातर। और जब उसकी नहीं सुनोगे ना, दुनिया में कोई हमने सुखी कर नहीं सकता, या भी गारंटी, कोई भी नहीं। हम किम्मे हो चाहे, थारे धोरे कितना ही धन हो, थारे कितने छोरे हो, थारी बहू कितनी ए बढ़िया हो, थारी छोरी कितनी ए बढ़िया हो, और थारे धोरे सारे साधन हो, लेकिन हमने कोई सुखी नहीं, सिर्फ एक भगवान कर सके। और सुखी होना है तो उसकी रोज सुननी पड़ेगी, इसके सिवा कोई इलाज नहीं। क्योंकि पीजीआई खोल दी रोहतक में, लेकिन पीजीआई आला धोरे वो इलाज कोनी। किसे का 20 साल का छोरा मर गया, उसका इलाज कर देंगे? वा माँ तो रोई ए जागी मरण ते ही, उसका इलाज कौन कर देगा? हाँ, भगवान कर देगा, भगवान कर देगा उसका इलाज। इसा इलाज कर देगा, अक वा मिला पाछे न्यू कहेगी, बस भगवान ने सारी इच्छा पूरी कर दी। क्या उसे के मुंह तक हुआ दे? तो या बात बताने खातर आए ना माता जी, इब घणा टाइम आपका नहीं लेवां। आपके दादाजी आएंगे, वो बोलेंगे 15-20 मिनट। उससे पहले मैं आपने एक छोटा सा गीत सुना दूँ। सुना दूँ? छोटा सा सुनाऊंगी, उसके बाद वो बोलेंगे और उनके बोलने पाछे फिर आपकी छुट्टी करते हैं, ठीक है? बाकी सुनना रोज है, सुनोगे ना सारे? नहीं सुनोगे तो फिर मरे पाछे ऊपर चालांगे जब देखूंगी ना। ओम शांति। तन्ने बात बता दूं खास राम की सूं। शिव जी आ गया पास राम की सूं। तन्ने बात बता दूं खास राम की सूं। खुद शिव जी आ गया पास राम की सूं। काश्यप जी, जिस खातर थाम कावड़ ल्याए, बताई थी ना इब, जिसके आगे मूधे पड़े, जिस खातर शिवालय में गए, जिस खातर इतने ऊंचे मंदिर बनाए, जिस खातर सारी सारी रात जागरण करे, जिस खातर तीर्थां पे धक्के खाए, वो है शिव जी। वो है शिव जी जिसकी खातर दुनिया धक्के खावे से, दिल में कण कण में सर्वव्यापी बिन जाने बतलावे से। अगम अलख और कहें अनामी दर्शन करना चाहवे से, अगम अलख और कहें अनामी दर्शन करना चाहवे से। नहीं कर सकता कोई तलाश राम की सूं, मिलता ना इतिहास राम की सूं। तन्ने बात बता दूं या खास राम की सूं। शिव जी आ गया पास राम की सूं। एक शिव जी ऐसा है जिसका अगर न्यू देखोगे कि माँ कुण है, बाप कुण है, तो कोनी, कोई इतिहास नहीं, बाकी सारा के हैं। हनुमान का भी है, गणेश का भी है, वैष्णो देवी का भी है, काली माता का भी है, दुर्गा माता का भी है, सारा के, राम का भी है, कृष्ण का भी है। जिसने भी थम न्यू सोच सको हो ने, अक कदे ने यू भी भगवान हो, उन सारा के माँ बाप। सिर्फ एक का कोनी, किसका कोनी? शिव जी का कोनी। उसके कोई माँ बाप कोनी। और जाए ते वो सारी दुनिया का माँ बाप है। सारी दुनिया का बाप वो हो सके है जिसका अपना कोई माँ बाप ना हो। इब या बूढ़ी माता है, इब या अपनी सारा की माँ तो हो सके है, पर इसकी माँ की माँ थोड़ी हो सके, कोनी हो सकती ना। वो तो बड्डे रहेंगे हमेशा, जिनने पैदा करे हो। तो परमात्मा ऐसा है जिसने कोई पैदा कोनी करे। भगवान ते हम सारे हाँ, भगवान किसे ते कोनी। वो जां ते उसके नाम का आगे के लागे? सदा। वो सदा शिव है, सदाए सारी दुनिया का कल्याण करे। परम धाम का वासी केवल संगम युग पे आवे से, ब्रह्मा मुख ते खुद रचता रचना का भेद बतावे से। भूले भटके बच्चा ने मार्ग मंजिल दिखलावे से, भूले भटके बच्चा ने मार्ग मंजिल दिखलावे से। वो देही देह नहीं देह ध्यास राम की सूं, लागे भूख ना प्यास राम की सूं। तन्ने बात बता दूं खास राम की सूं। शिव जी आ गया पास राम की सूं। और कह जावे भगवान, जब एक, दो, चार की हालत खराब कोनी होती, सारे ही की हालत खराब। क्योंकि दोया की हालत खराब हुई, मान लो द्वापर में आ गया, तो कलयुग वाले न्यू कहेंगे, "म्हारा के खोट था, हमने तो भगवान देखे है कोनी।" जां ते वो कति आखिरी टाइम पे आवे, जब हम सारे हुआ ना, और हम सारे दुर्गति प्राप्त हो जाए, सारे का बुरा हाल हो जा है, एकदम खस्ता हाल हो जा है, सारे ढाल कंगाल हो जावा हाँ, जब परमात्मा धरती पर। सारी दुनिया गिरते गिरते खस्ता हाल कती हो जा, नाच कूद के माणस की आहिस्ता चाल कती हो जा। वैल्यू दो कौड़ी माणस की सस्ता माल कती हो जा, वैल्यू दो कौड़ी माणस की सस्ता माल कती हो जा। अकल भी चरण चली जा घास राम की सूं, कती टूट जा आस राम की सूं। तन्ने बात बता दूं खास राम की सूं। शिव जी आ गया पास राम की सूं। और इब हम सत्संग करया करां बिलंब, एक हफ्ते में एक एतवार, 6 दिन तो जुकर आज आप धोरै आगे, तड़के फूलपुर चले गए, परसों रिवाड़ी कर आए, हम सुनाए। फिर जिनने सुन लिया, वे न्यू सोचे हैं, वे हम सारे सुने सुने हुए, कट्ठे तो हुआ एक दिन, एक दूसरे ते मिल लिया। एक हफ्ता बहुत हो है दूर दूर रहने का। कट्ठे मिलके ने खा पी ल्या, आपस में बात कर ल्या, भगवान की सुन ल्या। इस चीज खातर भी एक दिन होना चाहिए। तो उस खातर हमने एतवार छांट लिया। एतवार नै हम और किते नहीं जाया करते सुनाण का, आपस में सारे मिला करां, आपस में बात करां, भाई कड़ै कड़ै सुना लिया और आगे कड़ै सुनाना चाहिए। तो इस चीज खातर वो सत्संग होया करै एतवार। आप में तै किसे नै भी आणा हो कदे भी, तो एतवार नै हम मलम्भे पावांगे सारे के सारे। 12 बजे तै 3 बजे तक का टाइम है। आप कोई भी कदे भी किते के हो कदे आ जाओ, कुणसे भी एतवार नै, जितने भी जिंदे रहेंगे उड़ै पावांगे। हाँ, तो जब चले गए तो ऊपर पावांगे, मिलोगे जब, अर नहीं तो उड़ै पावांगे। इंदर शर्मा गाम मलम्भा, बाईपास बसेरा सै। पहला बैठक होया करै थी, वो शिव का डेरा सै। टोटा देख्या भोत घणा, इब मिल गया माल भतेरा सै। टोटा देख्या भोत घणा, इब मिल गया माल भतेरा सै। ये मिल गए धरती और आकाश राम की सूं। सब अर्पण कर दिए सांस राम की सूं। तन्नै बात बता दूं खास राम की सूं। खुद शिव जी आ गया पास राम।